पतो के सामान लाइल बानी, कुछ रख लो गाड़ी भाड़ा में के ले गुलो सरे दादा। अरे बचवा रुक रुक। अरे कातना दूर चलेबे, रात भर चलेबे का बबुआ? कहाँ गौआ बा? अब आइए गेल बनिए बाबा, बस लगले अइबे करी। अरे रात में कोई देख ली तो बड़ी मार मारी, चल जल्दी निकल जाइए। हाँ चले के। देखो कितना मस्त वीडियो आइल बा लुचा। ए बबुआ ई कौन गाँव हो? ये हसन बाजार बबुआ एने कोनो दुकान उकान बा? देखते दीपक दुकान बा का रे। अच्छे रो बाबा आइए गेल बानी। हाँ। थोड़ा सा आगवा जाइम न त एगो सहजन के पेड़ भेटाई, उहे सहजनवा लगे एगो दुकान बा। अच्छा बबुआ, रात में कृपा करो, बड़ी धन्यवाद बबुआ, खुश रह लोगिन। देख बचवा, हाँ बाबा। तोरा के हम जैसे सिखैले बानी हाँ बाबा। ओसे ही करी है। आ देख एटिंग कोई भूलई है मत। ठीक बा बाबा। आ जैसे करी है कि तोर कोई है नहीं, एकदम असहाय बड़े। हाँ। आ जब ओकरा दया आ जाई तो हमनी के काम बन जाई, ओकरा के ठग के हमनी के निकल जाई। ठीक है बा। आ ओकरा बाद में वो अपन कुछ करत रहो, हमनी के काम बनी नु। हाँ। अब यही राते राती हमनी के धो लेवे के बा गाड़ी। हाँ जल्दी चल। चल देखिए। ए बबुआ, सोहेजन के पेड़ बोतैला हसल लइकवा से काने बा, देखो तो। 11 बजे रात के कहां बबुआ एने कोनो दुकान उकान बा का? बागे बा उजे सहजन के पेड़ भी हो जाएगा बा। अच्छा होने दुकान बा। चले के ना चलो बाबा। तो बबुआ, चलो। चलो तो। बबुआ हई जवन लइटवा बरत उहे दुकनिया ह का? हाँ रे बाबा उहे ह, तोरा भी हाथ नहीं के। चल तो बचवा, चल तो। भैया कोई बा हो? ए बचवा, केहबा हो? ए भैया खोला। सूत गेल बन का बाबा? ए बबुओ, बचवा, बाबू रे तनी खोला। ए बबुआ दुकानदार, तनी खोला रे। ए बबुओ, दुकानदार अरे आवतानी महाराज कहीं के हो। खोला तनी बबुआ, बड़ी इमरजेंसी बा। कब या करे? खोला बबुओ। ए बाबू रे, 12 बजे राती के को बजता रे मत। खोला। हाँ जब मत के बढ़िया तुरबा जा का है बार। ए हो बबुआ, भैया हमनी के बड़ा इमरजेंसी में आइल बनी जा। का बात बा बाबा? एगो काम बा बबुआ, एगो समस्या के हल हो जाई हिरवा। बोली बाबा, बोली बोली। देखी हमनी के यहाँ गांव से आइल बनी जा, बड़ा हमनी के प्रॉब्लम कठिनाई में बनी जा बबुआ। बाबा चुप रही, पहले बतिया कही। बबुआ हमनी पर रहम कर दई। बैठी बैठी, रुक जाई रुक जाई रुक जाई। बबुआ तनी रहम कर बैठी दई। इधर बैठी तो बाबा, पहले बैठी बैठी। बैठावा मत बाबू, हमर समस्या के हल कर दो बाबू। हाँ बैठी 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 बाबा बैठी बैठी बैठी। काहे बबुआ, काहे बाबा इतना परेशान बाड़न? बाबा का दिक्कत बा बाबा? बाबा हमर गोतिया नैया में झगड़ा हो गइल बा, पतो के मार के मुआ देला सब, बेटा के हमारा मार के मुंह फोड़ देले बड़ा सा। तो हम का करी बाबा? बोली का हम करी बोली। बबुआ हमनी के बाहर जाई चाहत तनी जा,
आ कुछ पतो के सामान लाइल बानी, कुछ रख लो, गाड़ी भाड़ा दे दो बबुआ, हमनी के चल जाई जा। बबुआ देखो हमनी पर रहम कर दो बाबू हमार, हमनी के चल जाई जा। ए बाबा बबुआ के 1000 रुपया दे। बबुआ ओरिजिनल हटे, पतो के लाइल बानी बाबू बाबा हमार। ठीक बा, अभी देखी 1000 रुपया बा हमारा भी ले लियो। अब ए से ज्यादा कहम नु तो हमारा भी से ना सपरिए बाबा। रात बिराते आइले बनी, एक तो हमरो के मदद करतनी। बबुआ हमनी के बड़ी परेशानी में बानी जा, रहम कर द बबुआ, रहम कर द। अच्छा बाबा आज चली 200 बढ़ा देतनी बाबा, ले ली जाई। पतो के तो तबीयत खराब बा हो पर रह जाई ली बाबा है धरी जाई। अपन पतो के तबीयत दिखाई चाहे बाहर जाई, उससे हमारा मतलब नहीं है बाबा। जाए तो बाबू हमार बड़ी धन्यवाद बचवा, रात में मदद कैला, जुग जुग जिया बाबू। ठीक बा बाबा, ठीक बा जाई। चल के बाबा चल चल। राती में बुझाता कि मोट माल मिलल बा। ओरिजिनल होन हो मोर तो एकदम झकासे बा। तो कोई देख ली मोदे फोन कर मोदे सो दे कुछ निकाल हे मोर के तो ई सब फेन झूठ दिहसन तो रात में सुतलो दुनो में कदी हसन दादा ओइ हस तब कह देब को हमरे भी आई रह जा। बताओ भैया जल्दी सुत रे भैया। बबू हाँ बाबा। जल्दी भागे के ना तो कोनो के शक हो जाइयो। हाँ बाबा। तो बड़ी पीटी हो तो निर्दय देखा। हाँ जल्दी चल जा। बचवा हमार साथ के नीचे उतर, भाग जल्दी कहा। जा तनी ए बेरा बेचे करे के देख माल ए बेरा भेटाई बुझाता। चलो जा तो दुकान पे करे के चेक करावल जाओ। चलवा तो मर तो भुलाते बनी नहीं बाहू। चलो भैया तो ली करा के हम चेक कराई। चिल्ला दलो कि ना वो बंगाली लोकल हनका केने हो ने चल जाओ नहीं आली से ना ये मुझे बाहर बड़ा केना बावन बाबू कौन बंगाली हम ए भैया काओ बराती बाबा काल बा ठीक बा जी कहां रहत पबले खोला तनी जोगा ये बात नहीं बोली क्या काम बा। अरे काम बा ये सामान तो देखे के बा कैसन सामान तो महाराज जी ये और देखे काम कर से बाबा बुढ़ा गई ना लड़का वाला साइकिल लेके चलता नहीं। अच्छा कुछ थी का हां ना साइकिल छोड़ कोई ना लेके भैया आवे बोले चले तो करी। हां अरे मर्दी क्या हो बराती बाबा। हां भैया देख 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 का देखी महाराज कहीं के हमरा के लइका समझत नी का भइल हो। हां आई गिल्टी लाइल बाबा है 10-20 रुपया वाला सामान कहत कि बेचे के बा मत देखेंगे सही का कहब मत तू ठगे का लगला। अच्छा जाके पूछ ली है दुकान अगर सोना कह दियो ना तो तार गुलामी हम करब। सोना ना हो अरे मार दे महाराज की देखी देखी ई बताओ तोरा के देला ह
ए मर्द काल दुगो एगो बूढ़े आई रहन एगो लइके लेखा रहे हम चिन्हत नहीं उनी जना के जा मर्दे कहीं क्या कहीं ना कि कितना में ले ले रह ये मर्द ई तो मर्द हमारा के च हम साला सोचनी कि हम ही जा, ठगबाज बानी कबाड़ी में के ले गुलो सरे दादा आई हो जा में फूट कितना के हाँ अरे महाराज 30,000 रुपया देले रहे अरे बाबा 1 रुपया ना मिली कबड़िया मिले जी बता जा ला इधर मर्दे कहीं क्या सब जा तनी भेटा जी हम जा लोग नु तो केस तो करबे करब जा तनी। नमस्कार प्रणाम हम बंगाल टाइगर और पूरा अपन टीम के तरफ से प्रणाम करते हैं भैया। और वीडियो आप लोग देखनी जा ये वीडियो कैसन बा कैसन ना आप लोग कमेंट करके बताइन जा। और जो चीज़ वीडियो की जानकारी ले बा अब पूछा तनी बीमल भैया से बताई। भैया पहले हम प्रणाम करतनी और अपना टीम के तरफ से भी प्रणाम करतनी। और ये हमार भोजपुरी समाज जौन की ई हकीकत घटना हमनी के गांव में घटल बटे और इहे देख के हमनी के बनैले बनी जा और रुआ सभे के ई सूचना देता नहीं जा कि कोई भी बाइबी आदमी से कोनो लगाव ना रखी और कोई भी रात में दरवाजा खोलवावे कितनो मुसीबत में होके बल्कि ओकर समस्या रौरा हल करे के चक्कर में अपन समस्या मत भूला जी काहे कि रौरा साथ ही समस्या खड़ा हो सकता है। ऐसे रौरा सतर्क रही और स्वच्छ रही और बढ़िया रही। और नर्तिया बाबा कॉमेडी ऑफिशियल के आप लोग सब्सक्राइब कर लीजिए और अच्छा वीडियो आई। और आगे कुछ ना बोला जी बराती बाबा जय भोजपुरी जय समाज।